देख जमाना आज कितना बदला, कती शर्माणा छोड़ दिया। आज नई नई लई रीत धारी, व्यवहार पुराणा छोड़ दिया। देख जमाना कितना बदला, कती शर्माणा छोड़ दिया। फिर नई नई लई रीत धारी, व्यवहार पुराणा छोड़ दिया। देख जमाना कती शर्माणा छोड़ दिया। पहले नाई ब्राह्मण, पहले नाई ब्राह्मण वर टोवे थे, युग्म युग्म मिला के। आज अपणी साख नै आप ही खोवे, यो घर में बीस बुलावे। उनकी सेवा करके उन्हें राजी रखें, अच्छा खिला पिला के। खा पी के नै उठ चले जाओ, बच्चे नै हाथ हिला के रे। ओ, खा पी के नै उठ चले जा, पाछे नै हाथ हिलावे। क्या कहा है कवि ने तोड़ में? हम अपने हिल्ले पे आ रहे थे, दो रोटी हमारी घरवाली ने बांध दी। कहने लगी, "कहाँ जा रहे हो?" "नौकरी पे।" "बहन जी आई है।" बहुत बढ़िया बात। भाई, मुझे स्वागत की जरूरत नहीं है, मैं शब्दों का भूखा हूं और आपको सुनाता हूं भैया जी। तो जब मैं अपनी दो रोटी बांध के दिल्ली के लिए रवाना हुआ तो मेरी मिसिज बोली, "कहाँ जा रहे हो?" "बहन जी आई हुई है।" मैंने कहा, "आदेश करिए।" अक 101 रुपया दे दे और कोनो कमीज मुझ पे है, मैं दे दूंगी। हमने कही, लो भागवान। कुछ दिन पीछे उसकी बहन आ गई, जो मेरी साली लगी रिश्ता में। उसने कही, "कहाँ जा रहे हो?" "नौकरी पे।" मैंने कहा, "ले, 101 रुपया होंगे, उनने तो होंगे, ना हो तो 200 ले ले, 1000 दे दे।" न्यू क्यों? मैंने क्यों? या के बालक में या के बनाऊंगे, 500 त्याम वो देने हैं, दो जोड़ी लत्ता देने हैं। अरे हमने कही, मेरी बहन तो एक ओन्नो कमीज में चली गई 101 रुपया में, और तू 1000 मांग रही है। बहन को भी पता चलती है, जिस दिन मेरा सम्मान उस घर में हुआ था, उसके बाद मेरी भाई की साली आई थी, उसका सम्मान कैसे हुआ। इन सम्मानों को देखते हुए बहन ने हमारे घर में आना कैसे कर दिया। क्या कहा कवि ने? आज साली की घरां दौड़ धूप सै, हो साली की घरां दौड़ धूप सै, अर बहन ने आणा छोड़ दिया। देख जमाना कितना बदला, कती शर्माणा छोड़ दिया। 100% देहात के आदमी हैं, देहात में रह रहे हैं, लेकिन दिल्ली में है, एनसीआर में हम भी हैं। आज छोरी चाहवे के छोरा बण, तेरा छोरी चाहवे के छोरा बण, और छोरा चाहवे छोरी। इस फैशन के ना देखोगे आज उलट कहाणी हो री। बहू बिना ना आज छोरा डटा, छोरे बिन न गोरी। ये तो अगड़ पड़ोसी नु कहते आवे माँ बाप्या की कमजोरी। ओ, अगड़ 52 गज के कपड़े में म्हारी माताओं का, दादियों का घघरा बना करता था। और 52 गज कपड़े को आज अपने घर में हम लेकर आते हैं तो पड़ोसियों के बच्चे के भी कपड़े सिल जाएंगे। लेकिन अदब, देखिए कवि ने क्या कल्पना की है मेरे भाइयों, साजिंदो। 52 गज का वो घूम घाघरा, काला दमन कड़े गया। आज मीटर चार भतेरा हो सै, यो एक फैशन और गया। उसमें आधा गाती उघाड़ा दिखे, कुछ भी जाता नहीं रहा। चीर जरी का हुआ करे था, उसका भी न जिक्र रहा। ओ, चीर जरी का हुआ करे था, उसका भी ना जिक्र रहा। आज बीर उघाड़े सरहांदे सै। बीर उघाड़े सरहांदे सै। घूंघट काढ़णा छोड़ दिया। एक जमाना शर्माना छोड़ दिया। बहुत बढ़िया बात। दांत चले करे ही सबके भैया बैलों से, रोटी टाइम पर ना पहुंचाई तो बेटे को पीट दिया। दांत भी हाँकी, रोटी भी खवाई अपने माँ बाप को, लेकिन पिट के फिर भी पढ़ाई में अपने काम में लग गया। आज छोटी बेटी है, बड़ा बेटा है, धमका दे, पंखा पर लटक जाएंगे, बर्दाश्त नहीं है। ये संस्कार की कमी है। तो चौथी बात में कवि ने कैसे कह दिया? पहले मात पिता और बड़े बड्डा की, मात पिता और बड़े बड्डा की। पहले कितनी शर्म करें, कद मर्यादा भंग हो जावे, न्यूए घणे डरे। रूखी सूखी खा पी के वे अपना पेट भरे थे। और आज की तरियां वे जहर की गोली खा खा नहीं मरे थे। ओ, आज की तरियां वे जहर की गोली खा के नहीं मरे थे। श्री जगन्नाथ ने ये समय देख के, ओ जग